मो आग देखिकी कहूची मु रवीना टंडन मो पछ देखिकी कहूची मु सनी लियोन मु टंडन नुह सनी लियोन नु मु ले ले का लचकमणी लवंग लता मो आगुरु देख जेंता मो पछरु देख सेंता फुचकु फुचा नानी तमे खुपुरु खुपा हेलो आइली किमिन लागुची क आलु चेचिमा कोडे गले हे नुगा तळे पसी गेले जेजेमा हे भगवान ग्राउंड फ्लोर एते गरम हइला झुलण तोरे ते लेट हैला कोन पई हेलो मु शीघ्र आइथानी मु बा दिन बेले रु हालिनी बाटे आइला बेले आज तो कुआर पुने बाटे घन देखाला कहले आस टिके कलघर गडू आमे टिके रील्स कर रील्स एते नंबा तर आउ तापर से टू रील्स सारी गाउची बाटे चल गेले सिपुना देखाले हां हे आइले धइलु तमे एइटी सिए मो बॉयफ्रेंड भविष्यत रे हस्बैंड हेबे तू को हिसाब तांको आनी आइछु हग बैंड ना मुत बैंड लो हां कथा कहू मो मोरे आज तते छाड़ीबिनी कोन तो बहुत कोन लो देखु मो साण केमिति नढे करछ आसु आसु जेजेमा कोडे होला ओह नो एठी अछिलो हे बहु नो तमे आ भीतर जेजेमा काई पजाउ कि टेम्परेचर हइला बडे खाई हइला छतरा खाई हे एठी चांद पूजा करिया को आइछो ने एंदी घोड़ा मरी हवा को आइछो चांद पूजा न करून तो गोटे हइता करी कि दी जण आइछो एठी कि काई हइरे झाड़ा बांतिया परीक्षा इठी तो झियो पिलांकर पूजा होची तू मोर तो टोका काई कि इठी गई चल सबनिया बाटरे मरी जो की गाड़ी एक्सीडेंट रे हे बहु की काला बेଳ ହେଲା तते ढग पकई सो देखियो अभद्र आसर सोदिम हे मु भी सेकिछि मो हां मा भौणी जे थरे आरंभ करबी सकाळ होई जिवो एठी ना ना आउ रहि परिबिनी तम कारण आउ देखि परिबिनी ए संगातुणी हे हे संगातु ये पूजा केते बाट गला त हे साइड हेलो चांद पूजा आरंभ हेलानी ये टोकड़ी माने तो आइलेनी ए आरंभ करी के सारी साइलणी बोधे कुहनी संगातुनी कुहनी दीटा टोकली गोटा टोका पई माड़ गळ हेले हेडी अनानी से टोका देखिया पई बाळ रखी मौसासुर भाई बोलिया मझिले मते चकड़ी के आलू भर्ता करसैलानी छाड़ा सकता छाड़ो चांद पूजा केमिति हबो ए टोकली दळंगु टिके तमे संभाळ ये आम समय रे जो चांद पूजा होथला मु चांद पूजा सारी गाँ दांडे बसिथिबी ये तुम आई आसबे मत देखा करिया एत बेलू मोर आमर 2 बाजी सरंताणी कोन किलो ए लुडू नुडू जेजेमा तम समय तमे लुडू खेलुथलो आम बेले पा फ्री फायर जेते पारिबु सेते गुली मारिबु तापर आसिला हमर पबजी तापर हमर रील्स आमे सब कथा हिनु कि मोर जे बॉयफ्रेंड ताका ना धुरमुस सी कहिजनी आसिले धुरमुस करिकि 4 बाजी हमर फ्री फायर खेल हबो ये आम बेले रे भल पाइया थिला निष्ठा थिला ये गोटिए झियो को गोटिए आ जोगणी खाई तमरी भलिया नुह ए गोटिए पुआ पछरे 3-3टा टोकड़ी पडिच तमे मु कॉलेज भितर ड्रेस छाड़ी देली मो घागरा भितर 4टा टोका गदा हे छतर गाई सेरा टोका ना उकुनिया पोक ए देखिया कुआर पुनै दीपद गीत गाइलो छतर खाई दळ कुआर पुने गीत इट्स ए सिंपल थिंग वी नो अबाउट द सॉन्ग किए गाइबो को किए गाइबो छतर खाई दळ तमु कहली तमे गाइबो आमे गाइबो संगातुनी तुमे रु मो नातुनी भलो गीत गाय गाइलु गा मते कोन सिउडा आसे मते हिंदी गीत कहबो ना सुन गाउची बोहिया में कसी कसैया मार डाल रे मार लो कचा कचा ए लाका बा ए बोई को कप चलिया एइटा को कुमार पुने गीत मु को बही रे सुनिनी एटा सेपट एरिया रे बोधे हाय हाइला झिटी बेटी तू गाइलु देखिया ये कोन हाई जंप टाइम ना कोन नाइ मु गीत संगे नाच रे टे प्रैक्टिस करती तो भला जी ठीक है आकु बेंगला डांस कहंती बड़ तो जिमती बेंगला पकन सेमती केई गोटा तमे 2 जण केई गोटा कुआर पुनै गीत हे मु गाइबी हां ये गाइ कुआर पुने जन्हलो फूल बौल बेणी ओइयो कुने बेटाणीलो फूल बौल बेणी कला टोकांकु पेइबु पाणीलो फूल बौल बेणी मो चुनी तळे ब्लैक मनीलो फूल बौल बेणी आमे पी दबु नाली पाणीलो फूल बौल बेणी टिनिंग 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 ठाय टिंग टिंग ठाय टिंग टिंग टिनिंग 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 बुढ़ी देखिलु किमिति नाच हला
ହ୍ୟାଲୋ ଏଇ ଛତ୍ର ଖାଇ ତମେ କ'ଣ ଗାଉଛ ଆମେ ଗାଉଛୁ ଶୁଣ ଏ କୁଆଁର ପୁନେଇ ଜହ୍ନଲୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ କୁଆଁରୀ ମାନେ ଯେ ପୁଚି ଖେଳୁଛନ୍ତି କୁଆଁରୀ ମାନେ ଯେ ପୁଚି ଖେଳୁଛନ୍ତି ଝୁଟିଆ ଶବଦ ଶୁଣି ଗୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ କୁଆଁର ପୁନେଇ ଜହ୍ନଲୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ କୁଆଁର ପୁନେଇ ଜହ୍ନଲୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ କୁଆଁର ଏ ବୁଢ଼ୀ ତୁ ଏମିତି କାହିଁ ହଉଛୁ ଏ ବୁଢ଼ୀ ଜେଜେମା ତମେ ଦି ଜଣ ଯେମିତି ଡେଉଁଛ ମତେ ନାକୁ ଦିଟା ଚମ୍ପେଇ ନୂଳ ଖୁମ୍ପା ଖୁମ୍ପି ନା ଛତର ଖାଇ ଏଇଟା ହେଲା କୁଆଁର ପୁନେଇ ଗୀତ ଆଉ ତମେ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ ହଉ ଦେଖିଆ ଇଏ ପୁଚି ଖେଳି ଦେଖେଇଲ ମୁଁ ପା ଖାଣ୍ଟି ଓଡ଼ିଆଣୀରେ ଯାଇଥିଲି ପୁଚି ରାଉଣ୍ଡରୁ କଟିଗଲି ତୁ ଗଲୁ ହେଇ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଯାଇଥିଲି ରଜ ସୁନ୍ଦରୀ ଟପ୍ 16 କଣ୍ଟେଷ୍ଟରେ ମୁଁ ପୁଚି ଖେଳୁଥିଲି ଲୋ ମୁଁ ପୁଚି ଖେଳ ଦେଖିକି ଜଣେ ଜଜ୍ ଥିଲେ ମତେ 3 ଥର ଆଖି ମାଇଲେ କଣ କ'ଣ ହେଲା ବେ ନାଇଁ ଜେଜେମା ସେ କଥା କଣ କି ମୁଁ ଜଷ୍ଟ ବସି ପଡ଼ିକି ଆରମ୍ଭ କରିଛି ମୋ ପେଣ୍ଟଟା ପୁରକିଣି ହେଲା ଇଏ ଆମ ବେଳେ ଆମେ ଖେଳୁଥିଲୁ ପୁଚି ଯେ 3 ଘଣ୍ଟା କାଳ ଗୋଟାଏ ଦିନ କମ୍ପିଟିସନ ହେଲା ଯେ ଇଏ ମୁଁ ସକାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଖେଳୁଛି ମୋ ବାପା ଆସିକି ନେଇକି ଗଲା ଘରୁ ତଥାପି ମୁଁ ଏମିତି ହଉଛି ଜାଣିଛୁ ନା ନାଇଁ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛି ଦେଖିବୁ ବର୍ଷେ ଯାଏଁ ଖେଳୁଥିଲୁ ନା କଥା କହୁଛୁ ତୁ ଜାଣିପାରୁନୁ କଥା ହେଲୋ ହେ ବୁଢ଼ୀ ତମ ଖଞ୍ଜ ଖସିଗଲାଣି ତମେ ପୁଚି ଖେଳି ପାରିବ ଆମେ ପୁଣି ହେଇ ଚଙ୍ଗା ଚୁଣି ଆମେ ପୁଣି ପୁଚି ଖେଳି ପାରିବାନି ଇଏ ଗୋଟେ ଛୋଟ ଅସରପା ଭଳିଆ ଦେଖାଉଛି ଇଏ କଣ ପୁଚି ଖେଳିବ ଦେଖାଇ ଦେ ଚଙ୍ଗା ଚୁଣି ବସ ଚିଲ ପୁଚି ଯା ନଈ କୂଳେ କୂଳେ ନୁଚି ଯା ନଈ କୂଳେ କୂଳେ ବନ୍ଦର ଆମ ଗାଁ ଭାରି ସୁନ୍ଦର ଟାକୁଡୁ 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 ହେ ରହିଯା ହେ ର ମୋର ଆଉ କ'ଣ ବୟସ ଅଛି ଏଇ ଆଣ୍ଠୁ ଗଣ୍ଠି ନାଗି ଗଲାଣି ମୋର ପୁରା ତୁ ଜାଣିପାରିବୁନୁ ପୂଜା କ'ଣ କହିଲୁ ଠିକ କଥାଟା ମନେ ପକେଇଛ ସଙ୍ଗାଟୁଣି ହାଇଲୋ ହେ ଛତ୍ର ଖାଇ ଏ ଚାନ୍ଦ ଚକଟାଟା କ'ଣ କହିଲ ଚାନ୍ଦ ଚକଟା ହଉଛି କଣ ମାନେ ଆକାଶରେ ଚାନ୍ଦଟା ଥିବ ତାକୁ ଆଣିକି ଥାଳିରେ ଚକଟି ଖାଇଯିବୁ ଆଉ କଣ ସୂର୍ଯ୍ୟକୁ ଆଣି ଚକୁଟି ଦବ ନା ଇଏ ସଙ୍ଗାଟୁଣି ଟିକେ ଚାନ୍ଦ ଚକଟା କେମିତି ହୁଏ ଶିଖେଇ ଦେଲ କେମିତି ହୁଏ କ'ଣ ଖଇକି ଆଣିବ କ୍ଷୀର ଆଣିବ 12 ପ୍ରକାର 13 ପ୍ରକାର ମିଶିଗଲା ପରେ ଚକଟିକି ତାକୁ ଚାନ୍ଦ ପାଖରେ ଥୋଇବ ହଁ ସେଇ ଚକଟାଟାକୁ ଚାନ୍ଦ ଭଳିଆ ରଖିକି ତାକୁ ପୂଜା କରିବ ଇଏ ଅଟା ଚଲାରେ ଜହ୍ନକୁ ଦେଖିବ ଆରେ କେତେ ଆଡେ କେତେ ପ୍ରଥା ଅଛି ଇଏ ସେଇ ଚକୁଟାଟାକୁ ଆଣିକି କବାଟ କୋଣରେ ଖାଇବ ଆଲୋ ଜେଜେମା ମୁଁ ତ କବାଟ କୋଣରେ ବହୁତ କିଛି ଖାଇଛି ମୁଁ ଯାଉଛି ସିଆଡେ ଭୋଗ ନେଇକି ଆସିବି ତମେ ଚାନ୍ଦ ପୂଜା କରିବ ତର ଖାଇ ବୁଢ଼ୀ ଗୋଟେ ଚମ୍ପେଇ ନେଉଳ ଭଳିଆ ଦେଖାଉଛି କେତେ ପ୍ରକାର କଥା କହିକି ଆମକୁ ଗଲା କନି ହଉ ସଙ୍ଗା ତୁଣି ଗଲାଣି ଶୁଣ ଖପର ଖାଇ ବଜାରି ଶୁଣ ମୁଁ ଲିଆଟା ନେଇକି ଆସେ ପୂଜା କରିବା ଲିଆ କଣ ଲୋ ଆଲୋ ଖଇଲ ଖଇଟାକୁ ଆମେ ଆଣିକିରି ଚାନ୍ଦ କରି ପୂଜା କରିବା ଏଇଠି ଠିଆ ହେଇଥିବ କୁଆଡେ ଯିବନି ତମକୁ ସବୁ କହିଥିଲି ବୟଫ୍ରେଣ୍ଡ ଠାରୁ ସବୁ ପଇସା ମାଗିକି ଆଣିବ ଆମର ଏଇଟା ମାନେ କୁଆଁର ପୁନେଇଟା ଆମେ ଭଲରେ ଏନ୍ଜୟ କରିବା କାହିଁ ତମ କେତେ ପଇସା ଆଣିଛୁ ତୁ ମୁଁ କ'ଣ ଛାଡ଼ିଛି ଟଙ୍କା 2000 ନେଇକି ଆସିଛି 2000 ଯାହା ହଉ ହେଇ ମୋର ବା 4ଟା ବୟଫ୍ରେଣ୍ଡ ଠାରୁ 8000 ଟଙ୍କା ଆଉ ତୋର ମୋର କହିଛନ୍ତି ପଠେଇବେ ହେଇ ଆର ସବୁବେଳେ ବାକି ହେଇ ଖୁଦୁରୁକୁଣ୍ଡେ ଆମେ ଏମିତି କ୍ଲବ ଘରେ ଟିକେ ପାର୍ଟି କଲେ ଇଏ ତାର ପଠେଇବେ କହିକି ସେଇଦିନ ଯୋଉ ବିୟର ପିଇଥିଲା ତା ପଇସା ଦେଇନି ମୁଁ ପୁଣି ପଛରେ ଦେଲି ନା ତୁ କାଇଁ ସେମିତି ସବୁ ବିୟର ଗୁଡ଼ା ପିଇ ଯାଉଛି ଏଇ ମଝିରେ ଯୋଉ 5 ଟଙ୍କାରେ ଆଣିଥିଲି ଭାଙ୍ଗ ତାକୁ ବି ଖାଇଦେଲା କ'ଣ କରିବୁ କନି ହେଇ ଶୁଣଲୁ ଜେଜେମା ଭିତରକୁ ଯାଇଛି ସ୍କୁଟି ଟିକେ ଆଣିଥିଲି 3ଟା ବିୟର ହେଲା ଚାଲନା ମାରିଦବା ସେଇ ଭିତରେ ମୁଁ ଗୋଟେ କାମ କରିବି ଚାଲ ପିଇକି ସେ କଦଳୀ ବଣ ଭିତରେ ଗଡ଼ା ପଡ଼ା ହବା ଚାଲ ନିଶା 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 ମୋର ବିୟର ଟିକେ ପିଇ ସାରିଲା ପରେ ମୋ ବୟଫ୍ରେଣ୍ଡ ମୋର ଦରକାର ନହେଲେ ଖଇନି ଟିକେ ଦରକାର